मोटर चला के ऊपर पाणी क्यों चढ़ा देनी? बोलो तो देश तक नहीं, तम सारा ढूंढ सिर पर ठा रख्या। क्यां तै चिढ़ावै थी? कुछ ना माँ, थमने सारा बेरा, मेरे तै बूझे है। एक आधी बात का मन्ने ना भी बेरा हो, वा तेरे तै बूझ लूंगी तो जुल्म हो जाएगा? ठीक सै, बता ए दूँ हूँ। और फिर मेरे बताए तै के हमने बराबर कर देगी? बराबर कुकर होया करे? वा छोटी सै, तू बड़ी सै, बराबर तो होए कोनी। अपने 2 किल्ले हो। तो दोनों के हरीश के नाम करवा दोगे? किसके? हरीश के। अच्छा, किल्ले ताईं जा रही है तू? ना माँ, बूझूं हूँ मैं, जे अपने 2 किल्ले हो तो दोनों हरीश के नाम करवा दोगे? इबे तो मन्ने न्यू कोनी बेरा अक अपने किल्ले सैं किसके नाम। माँ, मैं थाने बात कहूँ हूँ, अगर जे अपने 2 किल्ले हो तो दोनों हरीश के नाम करवा दोगे के? किसे के नाम ना हो। तो? तो के, इबे हम जीवां सां अर म्हारे तै बड़ी मेरी सासू जीण लाग री। इतनी बध बध के बात ना तो कदे मन्ने मारी अर ना मन्ने बात मारणी अच्छा लागे। मैं या बात कोनी कह रही, मैं नू कहना चाहूँ हूँ, जितना हक हरीश का है, उतना विक्की का भी होगा। फिर किल्ल्यां ताईं जाण की जरूरत ना है, ऊं तो तू कोंदरा तोड़न भी ना जा खेत में, अर तन्ने बंटवारा करने किल्ले चाहिए। जो बात सै ना, वा साफ साफ कह दे। जिस बात पर तम लड़ो थी, तमने के बेरा, मन्ने सुणी कोनी। वा छोटी बेशक सै, लेकिन सै तो मेरी बराबर नी। मैं समझ गई, तेरै आग लाग री सै। जे तेरे काका की छोरी तो आ जांदी ने, तो राजी थी, दोनों भाण गुटमुट करके अर हमने के बेरा सल्फास की गोली खुआओ है। पर वा तेरे आली जो बात थी ना, वा मन्ने होण कोनी दी। इसे बात की मारी एक गाम की ना ल्यावे कोई, मैं भी यही चाहूँ सूं। पहली बात तो माँ या मन्ने कही जरूर थी, मेरे चाचा की छोरी ने ल्याऊंगी, पर अब मेरे मन में यो मनमुटाव कोनी कि तम इसने नैना ने क्यों लेके आए। चौड़ा दिखण लाग रहा है तेरे मुंह पे, तेरे ये चेहरे के भाव सैं ना, ये चौड़ा दिखण लाग रहे हैं। फिर तमने के कहना चाहो सै? तमने नू कोनी दिखा, तमने मेरे तो चैन घाल ली मुंह दिखाई और उसकै हार घाल दिया, क्यों? या तो बात क्यों करी तमने? अच्छा, अच्छा, या बात सै, उसकै तो हार घाल दिया अर तेरे चैन घाल दी। न्यू है ना, उसका खसम नौकरी लाग रहा है, तनख्वाह मेरे हाथ में दे ल्या के, अर उसने अपने पीस्यां का करवा के दिया था, अक ले माँ तेरी बड़ाई हो जाएगी अर इसकै टूम हो जाएगी। वाह। तेरा खसम जितने रुपये ल्या के देगा, तेरे घल जाएगा। तो कौन सी अपनी जेब में रखा है? वो सारी कमाई थारे तै तो देने लाग रहा है। जितनी कमाई वो दे है ना, उतने खात बीज के रुपये ले जाए तेरे बाबू पे। फालतू बध बध के बात करने की मेरे आगे जरूरत कोनी। तन्ने बेरा है ना मेरे सुभाव का, जो फालतू बोले ना, पड़ोस की लुगाई थपड़ाए बिना ना छोड़ी। तू तो सै ए किस खेत की मूली। खेत के चक्कर में पड़ने की जरूरत ना है मेरी सासू माँ, तेरे ही बेटे की बहू हूँ मैं और इस्से घर की हूँ। तो या बात भी खुद सोच ले, हिस्सा मेरा बराबर का सै, चाहे बेटा तेरा कम कमाता हो चाहे घणा। अच्छा, तो हिस्से ताईं बात आ रही है, आण दे तेरी दादी ने, सारे काम हो जाएंगे। तो दादी ने कोनी दिखे तू बात? सूधी ना बने तू, इबे बात भी कहेगी और तू टसवे भी बढ़ा दे। आए, बोलो सो छात के ऊपर खड़ी होगी और सुणन लाग रही सो आधा परगना में। पूरे ना जा माँ। इज्जत तै बोल लियो, सुथरे ढाल बोल लियो। जो सी ये बोल कहवै है ना, वो तो आज लग मन्ने भी ना कहे। न्यू कहे है, जब 2 किल्ले हो तो सारे हरीश के नाम करवा देगी के? आधा हक तो विक्की का भी होना चाहिए, या हंसा लेवेगी। दादी, खूब सुलझावड़ हो, समझदार हो। मैंने सिर्फ या बात कही है, घर में अगर दो बेटे हो या तीन बेटे हो, चीज तो बराबर दी जाओगी ना। और जब रोटी है तो भी बराबर खाई जाओगी। यो के मतलब है? किसे ने तीन रोटी भावे, किसे ने दो भावे, बराबर कुकर खाई जाओगी? क्यों माँ, जब रोटी दो होगी, दो बालक सैं तो माँ, खुआओगी उनने। समझा ले, तन्ने बेरा ना, मैं बिना बात बोलण ए थपड़ा दिया करूं। तू चुप हो जा। सात गामां की दादी बनने की तो जरूरत कोनी कि मैं तेरी मर्द सै ना, वो फूट मेरे सामने। मन्ने पूछ ले ना मर्द है। न्यू कहे, तन्ने तो हार घाल दिया और माँ ने, दादी ने चैन घाल दी उसके नैना के, और मेरे बोल्या यो एक मंगलसूत्र सै, मन्ने बराबर क्यों नहीं करी नी? एक बात बताऊं तन्ने, जिब ब्योंत इसा ए था, अक तेरे इतनी ए टूम करें, और ईब ब्योंत भगवान की दया सुथरा हो रहा सै, तो इसकै ज्यादा घलगी, और के पटमेली पड़गी, सै तो म्हारे घर में टूम है। हाँ, तो ईब ब्योंत सै तो बराबर कर दो। देख लिया माँ, बात टूम्यां की कोनी, बात के है बेरा होगा, समझ गई होगी। अक इसका काका की छोरी आवै थी, वा कोनी आई, या आग लाग रही सै। या आग किम्मे ना लाग रही है, तो चढ़ो तो मूड़िया। जब मैंने कह दी मेरे चाचा वाली छोरी और ना हो, उसको तो कर दिया रिश्ता, तो वो भी नहीं अभी लाग रहा है। मेरी बात सुन, तू ऊंची कूद ले चाहे नीची कूद ले, बिना ब्योंत ना तो तेरी मेल गड़वाई जा और ना उसकी तारी जा। तो या बात सुन दादी, आज ताईं तो सारे मिलकर रहे हैं और आज इस्से घर में दीवार होगी बीचों बीच। एक और मार। तू दीवार करेगी घर की बीच में। सत्यानाशन, तन्ने शर्म नहीं आंदी, बेशर्म ने। दीवार तेरे बाप ने प्लाट लेके बना रखी। देख ले माँ, आज भी मेरा कसूर है, कह दे। क्यों, थमने शर्म ना आई? अपना पेट तै जाम कर उसकी गलत बात करने लाग रही, उसके ब्याही कोनी आ रही मैं। अब भाई इसने टूम भावै है माँ। ब्याही आ री सै, आगी समझ में? अर उसे तरीके तै रहना पड़ेगा, समझ गई? माँ। सबकी भी बराबर का चाहिए मन्ने भी। तेरे बाप का तरिया ना, फेर बना लिए महल, अर बैठ जे न्यारी। ए माँ, रुक जागी, के करण लाग रही है तू? नीचे ती आवाज आण लाग रही है। इतनी समझदार सै फिर भी ये काम करण लाग रही तू। बेटा, मेरी तो समझदारी माटी में रल ली, जिब तै या आई सै, अर यो छोरा नहीं बहंदा ना छोटड़ा, तो सब किम ठीक था, या एकली रही जा र। क्यों माँ? इसी इसी बात करण लाग रही सै, अक सारे मर जा, या रह जा। छोरा तो ब्याहणा ही था, बराबर तो करणे थे। तू तो डट जा सांपां की माँ, मतना रोला करो। देख ले माँ, इसने समझा दे। भाई, आज या बात सही करण लाग रही सै। फिर या बात आराम तै भी कह सकै सै, न्यू रुक्के मारणे जरूरी सै के तमने? तो बाबू, मैं भी किमे गलत कोनी कह रही। तू तो सारी ए सही कहवै है, तेरी तो सारी ए गलत सही सै, गलत तो हम ए हां। मेरे तै न्यू बता बाबू, जो सरकारी नौकरी आला है उसे की इज्जत होगी, थारा बड़ा बेटा के किम्मे कोनी कमांदा, उसने के किम्मे कोनी करा, अगर इसके ब्याह में हिस्सा कोनी दिया? ना बेटा, इसी तो कोई बात कोन्या। विक्की बड्डा है, सारा खेत क्यार वो संभालण लाग रहा। माँ न्यू कहवै, थम तो रोटियां के पूरे कोनी पड़ते, किमे किमे ना कमाओ थम। क्यां तै, के दिक्कत सै तन्नै? कमा के ल्यावै सै तू? ना, मन्नै तो कोई दिक्कत कोनी। फिर या के कहण लाग रही सै? वा दिक्कत इसने पूछो के सै। या मांगै सै टूम बराबर की, अर इस घर में डोली काढणी, अर फेर मैं न्यारी रहूंगी। न्यारी हो सै या? ना बाबू, माँ और दादी मन्नै किमे किमे कहवै थी, जब छो छो में कह दी। अच्छा। मैंने तो बस नू ही कही है कि बराबर में मेरी भी टूम बनवा दियो। देख लिया माँ, बिना तली का लोटा सै, देख ले, 1 मिनट में आंसू बहा दे। पूरी माणस मरवाणी ला ली। न्यूए तो जब थम आंदे दिखे ना, चप दे सी रोण लागी। इब थारा बेटा आया जिब फेर रोण लागी। अर मन्नै न्यू कह सै, बोल्या इनका बराबर हिस्सा चाहिए, इनका न्यू चाहिए, इनका न्यू चाहिए। बेरा कोनी नी। जब के हो गया, छोटी सी बात सै, घड़वा देंगे टूम, म्हारी धरती माँ थोड़ी टक री। मेरे बतेरी सै, मैं दे दूं तार के, जे सुथरी ढाल मांगे तो। बस तो फिर रोला ही खत्म हो गया। इसने पूछ रहे या बात है। बोलण का तरीका होणा चाहिए। ये बात या राजी बोलगी, कस कस है, माँ, इसकै इतनी टूम दे दी, माँ, मेरे तै भी टूम दे दो, या दादी, मेरे आली पड़ी धरी, दादी, मैं दे दूंगी। दादी, राजी राजी कही थी मन्नै माँ तै, अर माँ नै आया जिसा रैपटा मारया मेरै। यो तो मेरै आगै ए मारया सै, जिब तपर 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 डटाए कोनी थी बोलण तै, हिस्से मांगै थी। माँ, बंटवारे इस घर में हो कोनी। ए माँ, बाळक सै, कोई बात कोना। अर बेटी, तू भी थोड़ा ध्यान रख्या कर, जुबान पर कंट्रोल रख्या कर थोड़ा। जा, काम कर ले। के माँ, तू भी। अरे बेटा, इसकै कितनी टूम चढ़ा रखी, वा पड़ी। मेरे पै पुराणी टूम सारी गंठी, गलसरी, जो मेरी सासू नै घाली थी, वा पड़ी। पर बोलण का हम लेके जावां। तो घोड़ा चढ़ा दे, अर वा इतना भी। बाबू, 50,000 रुपये दे आया था उसके, टेंट आले के रह रहे थे वे। सही करा बेटा, निमटाणे निमटाणे। वो हुंदा, उस तै बात कर लेंदे ना एक बार। जनरेटर आला पै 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 करे है वो, म्हारी गलती, थोड़ी खराब होया जनरेटर, अपन तो गाड़ी में ठीक ठाक चढ़ा दिया था। हैं? अपन तो ठीक ठाक चढ़ाया था गाड़ी में, अपनी के गलती थी बताओ? तेरी के कैसे है? किम्मे कोनी कहवै, न्यू कह रपिये दो जनरेटर के। हाँ बेटा, काम था किम्मे? रोटी घाल के ल्या दूं बाबू? ना बेटा, थोड़ी आन पाछै बना दिए जब भूख लगेगी, हैं? फिर के कही वो? बाबू बताई तो है, न्यू कह जनरेटर के रपिये दे जाओ। न्यू क्यूकर दे जाओ भाई? इब ना कौन 80,000 रुपये दे का हो जनरेटर के? मैं नरसिंह तै बात करूंगा, उसने करवाया था वो जनरेटर। बस उसके तो इसे काम सै। कम तै कम आदमी मुंह फोड़ के कह तो दे अगला नै, छह बार तो फोन कर लिया, ना तो फोन ठांदा। फिर नू कह दे, नू कहता उन्हें। तो मैं बैठा रे, मैं अपने आप संभाल लूंगा, क्यों टेंशन ले रहा है तू? बैठे तो सो, लेकिन लिकड़ा बिकड़ा तो बड़ा उठे टोक के तो सै। मैं कह दूंगा उसने, ना कहेगा आज पाछे। कोई ना। और उस खेत में गया था मैं, राममेहर अंकल तै बात हुई थी। वो पै पै करण लग रहा था वो भी। मेरे नू समझ में नहीं, ये आदत खराब है कि प्रसाद लेके मानेंगे ये। ये फिर नाट गया होगा पानी के ओसरे ने। ओसरे नाट गया, डोला आधा काट के आधा डोला खेत में कर रखा उन्ने। नू किस तरह कर लिया उसने? या ही तो दिक्कत सै उनकै। फिर धमकाया क्यों ना? धमकाया, मैं तो खैंच आया। अर वो तो उसका छोरा कोन था, नहीं मैं मारूं बिंडे उसकै फिर। सही करया, बहुत बेईमान आदमी सै सही में वो। कई किल्ले हेर गया वो नुए। आधा गाम के किल्ले खाए बैठे हैं, और दबदे होंगे, हम कोन दबां किसे तै। हाँ तो ठा के बांगड़ बेशक सिर में मारिए, जाके तो इसी उसी हरकत करे तो वो। भीतरला किल्ला हो ना, तो नू सोच ले, ले रहा छोटा कौन है, कोई बात कोनी, हरामी सै, ले लेने दे। लेकिन वो तो मेन किल्ला जो 1.5 करोड़ रुपया किल्ला है ना, उसके पीछे पड़ रहा है पता। छोड़ इन सारी बातां ने बेटा, एक मन में बात थी, जो कहवा तो बताऊं। बाबू इसी बात करण लाग रहे हो, जणे मेरी लुगाई बैठी है मेरे धोरे। बाप हो, पूछ सको किम्मे भी अर बता सको, बोलो। अरे वा बात कोन्या, घर में बेटा एक छोटी मोटी खटपट सी होण लागी सै। के बात बाबू, किमे बोली के वा? अरे बात के होगी, बस न्यू है बेटा, घर में कोई नई औरत आ जाए ना, तो दूसरी औरत का थोड़ा फर्क पड़ जाए है। बर्तन भांडे हैं, ये तो बाजते रहेंगे, पर मैं तो सिर्फ न्यू कहूँ हूँ, थोड़ा समझा के रखा कर। खूब समझाऊँ बाबू मैं तो, अर वाए बात सै, हिंदी में समझाऊँ ही, बजाय इंग्लिश में समझाण लग गया ना, तो ढंग तै समझ में आ जाएगी। ना ना, छो मारण की जरूरत कोन्या, प्यार तै समझाइए। मैं बेटा, हमनै और के चाहिए कि घर में सुख शांति बणी रहे बस। बणी तो कोन रहण दे, पहले तो दादी इसी थी, फिर माँ इसी होगी, फिर मेरी बन्नो इसी होगी, इब नई आई है, या भी वही दिन दिखाओगी। परिवार संभालना बेटा मर्दां का काम हो है, उनके हाथ में हो है, उन्हें की ढाल चलाना सै। तो बस मैं तो न्यू कहूँ, अपने इस परिवार ने बंधे रखने दिए। बस तो बाबू फिर सही है, तम बड़े हो और आदमी भी हो, संभालो। मेरे ते ऑर्डर दे जाओ, जो करना मैं कर दूंगा। अच्छा, तेरी माँ के ऊपर चाली सै मेरी आज ताईं? फिर क्यों कहो थे या बात? तो मैं तो समझाऊं बेटा, देख ले। माँ, मेरे तो कुछ भी समझ में ना आ रहा। मन्ने तो इबे 5 महीने होए इस घर में आए होए, और जीजी ने आज ताईं मेरे तै बढ़िया तरियां बात ना कर ली। किसी ना किसी बात पे मेरे की लड़ाई करे जा। करूँ माँ मैं थोड़े दिन में फोन। थारे घरां मिला रही थी ना, क्यों खामखा घरक्यां ने भी टेंशन दिया करे, आड़े की बात ना बताया करो रे। मन्ने ना आज पहली बारी माँ तै बताई है, वो भी जब जीजी आज फिर मेरे तै बोली है बिन कुछ बात के। थम एक बात बताओ, मेरी के गलती है जो जीजी आज ताईं मेरे तै बढ़िया तरियां ना बोली, हमेशा मेरे ताने मारती रहे है। तने एक बात बताऊं, छोटी मोटी बात सबके घरां में होवे है, अर घर की बात घर में रह जा ना, वा बढ़िया होवे है। भाभी कोन्या इसी, तन्ने बेरा कोनी क्यों लागे है, अर तने इसा कुछ लागे है तो भाभी ने समझा दूंगा, बाहर ना बताया करिए बात। देखो, हर चीज की एक लिमिट होवे है, और थारी भाभी वा लिमिट क्रॉस करण लाग रही है। एक बात बताओ, कितनी सहन करूं? मेरे थारे गेल भाग जुड़ रहे थे जद थारे गेल ब्याह होया, और थारी भाभी इस बात का भी ताना मारे, तू तो सरकारी नौकरी आले का आ रही है, थारे बारे में क्यूकर सुन लूं मैं? तो फिर के बात होगी? तेरी किस्मत सै, तू सरकारी आला का आगी। अर भाई कौन सा कम सै मेरे तै? अर भाभी बहुत बढ़िया रहा करदी म्हारे गेल। उसे ने तो संभाल्या हूँ तराण तै पहले। कपड़े प्रेस करना, टेम टू टेम खाना बनाना, इतना ए माँ ध्यान रखा करदी, पर इतना ए भाभी दिल पे ना लिया करिए बात। बड्डी है तेरे तै, के बात होगी कह दी तो। ठीक है जी। न्यू बता, मन्ने तेरे तै कदे कही है कि नहीं? फिर किसे मामला में शिकायत करी हो किसे बात में, तो तन्ने पागल मेरे गेल रहना है। फिर भी यार, वो भी तो फैमिली आले हैं, और मैं क्यूकर देख लूं दूसरे दिन म्हारे घर में लड़ाई होवे। मैं भी तो न्यू चाहूँ ना, हम सारे एकजुट होकर रहें। बात तेरी भी ठीक है, किसी की समझ किसी हो, किसी की किसी हो है। आ जाएगी समझ आस्ते आस्ते मैं भी। ठीक है, आगे जीजी कुछ भी कहो, मैं एक लफ्ज नहीं कहूंगी। हाँ, ये हुई ना बात, देखे। और मैं माँ अर दादी तै बात करके देखूंगी, के बेरा वो किमे सॉल्यूशन निकाल देवे, जीजी जो चीज चाहे उन्हें मिल जाए। हाँ हाँ, बता दिया कर तू, बड्डे छोटे की तो राय घर में लेनी बहुत जरूरी होवे है। पर थम कुछ भी नहीं कहोगे अपनी भाभी तै, ठीक है? ना। ना तो जीजी न्यू सोचेगी, सिखा दिया, मेरे तै आके बोलने लाग गया। अरे मैं आज ताईं कोनी बोल्या भाभी के स्यामी, इब के बोलूंगा बता। ले थारा फोन। आजा। और बात करनी हो ना, एकांत में आके बात ना करया कर, सारे बीच में करया कर तेरी माँ तै, उन्हें बेरा लाग गया। ना जी, वो अच्छा ना लगता। बेरा है, न्यू सोचेंगे कि अपने घर ने बतावे एक एक बात। इस मारी ऊपर आ गई थी। और थमने तो मैं बता ए दूँ सारी बात। अरे तो पागल बोल बोल जा, मैं तन्ने न्यू तो कहूँ घरां ना बताया कर सारी बात है। ठीक। इब तेरी माँ की भी टेंशन होगी। आ जाइए। चलो। जीजी। बोल। इन डिब्बियां में तै बूरा का डिब्बा कौन सा है? मन्ने माँ तै फीके चावलां में बूरा गेर के देणी है। डब्बा ला के दूं तेरे तै? बस बता दो। तेरी आंख फूट रही है, देख ले। यो जीभ तेरी इतनी चाले है, ये आंखां तो सारे घर के अपने मुंह राखे तने। मीठा भी चाख ले, बेरा पाट जाएगा। इसा तो मन्नै थारे ते कुछ कही भी कोन्या, अर ना मेरी थारे गेल कोई लड़ाई, फिर न्यू क्यों रुखे रुखे बोल्या करो मेरे ते? तेरी इतनी हिम्मत भी कोनी जो तू मेरे ते जुबान लड़ावे। और सुन, इस बहम ने काढ दी, तू सरकारी नौकरी आला का रे तमने धरती चढ़ेगी। बेबे, सारी बात तो ठीक सै, पर मेरे ते न्यू क्यों बोलै है? और रही बात नौकरी की, वो तो मेरे करम आच्छे थे जो तेरा देवर मिल्या मन्नै। ये करम ना किते और जाके गिणवाइए, करम हमने माड़े कोनी कर रख्या। तेरा जेठ भी खूब कमावै है, आज तो इस घर ने तेरा जेठ चलाण लाग रहा है। यो तो इब लाग गया हरीश तो, पर इन घर का ना कदर तो कोनी ना, फिर तू क्यों कदर करेगी? ना बेबे, मन्नै तेरी भी कदर है। रहने दे। और जेठ जी की भी। मैं तो राजी सूं कि वो खेत खात संभाले है और ये अपना नौकरी पर चले जावे हैं। असल में तो दोनों भाई ये संभाल रहे हैं ना घर ने, तो इसमें बुरा मानने की के बात है? देख बेबे, मन्नै तेरे तै नफरत कोनी 1% भी, लेकिन घर का ना, ना कर दी तू बात करके ना। तू बात क्या की? इसी तो तू घर क्या थी और इसी ये मैं। वो तो तू थोड़ी छो में रवे है, मेरे गेल बैठ के बतलाती नहीं, जब तन्नै मेरे बारे में ना बेरा। के बतलाऊं मैं, जो माणस देखे उड़ै अच्छा कोनी लागे, उसकी गेल बात करना तो दूर। पहला तै लेकर तीसरे नंबर पे बुरा का डब्बा धरा है। ठीक। मैं तो बेचारी ठीक है, पर इसका कहना भी ठीक के है कि दादी ने माँ ने इसते भी उतना ही देना चाहिए था जितना मेरे ते दिया। पर मैं तो क्यूकर बताऊं, इसमें मेरी गलती कोन्या, बड्डे की गलती है। अब तू ही बता, मैं कित गलत सूं? देख बेबे, मैंने तेरी सारी सुन ली, पर अड़े तू गलत सै। अपने हक मांगना के गलत सै के? इब तो मेरा बालक छोटा सा है, आगे और भी बालक होंगे, पढ़ाई लिखाई के खर्चा कोनी लागे? बालक की टेंशन सिर्फ तुझे ही है, तेरे अकेले का बालक है क्या वो? उसने फिकर कोन्या, फिकर मन्ने एकली ने है, बस फर्क इतना है। तेरे दिल का बहम सै बेबे यो, जब बालक होया करे ना घर में, तो पूरे परिवार ने उसकी टेंशन होया करे। तेरी वा बात तो ठीक सै, पर तू नू बता, मेरे न्यारा होण का फैसला सही है ना? बेबे, बहुत गलत कर रही है। तेरा ये जो न्यारा होने का वर्ड भी है ना, यो गलत है। मेरे ते रिश्ता खो बैठेगी अपना। किसी बावली बात कर रहा है तू? यो घर पाड़न की बात ना करे बेबे, घर बसाण की बात करे। तू राहुल की बहन है, मेरी इज्जत माटी में मिलावेगी के? ना, इसा कोई काम कोनी करूं मैं, लेकिन एक ना एक दिन तो न्यारा होना है, और जिस ढाली म्हारी गैल करण लाग रहे हैं, तो क्या करां? अर सारी रकम तेरा जीजा इनके हाथ में देवे, जब ये नू कह किमे कोनी देंदा, किमे ना कमाता। रकम और किस ते देवेगा? एक बात बता बेबे, अगर मैं अपनी कमाई बापू ते और माँ ते ना दे के तेरी भाभी ते दूं, तो तुझे कैसा फील होवेगा? और माँ बापू पे के बीतेगी कि मैं लुगाई का गुलाम बन गया? ना, या बात तो तू सही कहवे है, पर वा छोटनी, वा आई है ना, जब तै पाड़ा तिवाड़ा होना शुरू होया। देख, आज ते पहले इस घर में सब कुछ ठीक चल रहा था या नहीं? और छोटली के आते ही तेरा बिहेव तुरंत चेंज हो गया, क्यों? जब तू घर रहा करदी, मेरे वास्ते भी तो चीज बांट के दिया करदी ना, तो आज तेरा हक बंटने लग रहा है, तो क्यों टेंशन ले रही है? तू या बात सही कह रहा है। मैं हमेशा एकली रही हूँ ना यहाँ, एकली ने सब किम खाया पिया, और आज वो बराबर नी आगी, वा सहन कोनी हो रही मेरे। देख बेबे, यहाँ तू 100% गलत है, और तेरा भाई होने के नाते सिर्फ एक ही बात समझाऊँ, अपने घर ने बचा ले। ए बेटी, खाज तो इसी माचा सै जणु ढेरे पड़ गए हों सिर में। दाऊं देख, तेरा त्योर नया सै। दादी, किमे भी कोनी सर में, धोले बाल हो रहे हैं, कवे तो मेहंदी लगा दूं? ए बेटी ना, के मेहंदा लाओ थी, इब तो बिना मेहंदा ठीक सूं। अच्छा, फिर दूसरे दिन नू कहोगे कि मेरे तो सर में खाज हो, मारिए हाथ। कोई ना बेटी, के तन्ने जोर आओ सै, बता के बताओ। दादी, थामने मेरे ती टूम चढ़ाई, उसमें ते एक दो टूम मेरे ती कम दे देते, शायद जीजी ने बुरा ना लागता। ये बावली बावली बात क्यों करे सै बेटी? देख, घणी ये टूम धरी सै, हर मेरली टूम उसे ने दूंगी। और रही बात, या इसी ए सै, या पेट की काली कोनी, थोड़ी बहुत कह ले सै। अच्छा, उसे की उसी सै बेटी, और धीरे धीरे सब कुछ ठीक हो जाएगा। दादी, इस बात का तो मन्ने बेरा है कि जीजी घणी आच्छी है, पर मैं तो नू कहूँ थी कि वा मेरे ते बड्डी है, फिर भी उसका हक पड़ा है, उसके दो टूम फालतू चढ़े, ना कि मेरा। ये बात तू ना सोचे, हम सोच लेंगे, हमने वा भूंडी ना लागे। बस टेम की बात सै, कदे दिनमान माड़ा हो, कदे अच्छा हो। तेरे टेम में दो पीसे हाथ में थे, अर इब काल फसल होगी, जब दिव्या की करवा देंगे टूम, अर जब ना बनाएंगी ना, तो मेरी टूम मैं दे दूंगी। हम कित लेके जावांगे, चिंता ना करे, तेरे तो दो टूम फालतू रखांगे उसके। वा दिल की माड़ी कोनी, बस बरड़बोक सै, उसने न्यू ना बेरा अक या बात कहनी है कि ना कहनी। यही तो मैं कहूँ माँ, थारा बेटा ना जीजी की बहुत घणी बड़ाई करया करता, पर इब उस बड़ाई तो जम्मा ही अलग है, जम्मा बदल रही है जीजी। एक बस इस कारण कि थम बड्डे ने किस तरीके ते रखो और छोटे ने किस तरीके ते। कोई बात ना बेटी, वा पहला आई थी, उसका हक पहला सै, हम भी मानां इस बात ने। मैं आज ही अपनी टूम दे दूंगी तार के ने। माँ, थमने तो अपना फर्ज निभा दिया, पर मन्ने इस घर की बड़ी बहू होण के नाते कोई फर्ज कोनी निभाया। और आज जब मन्ने थारी सबकी बात सुनी, तो एहसास होया मैं कितनी गलत हूँ। मन्ने माफ कर दे माँ, माफ कर दे माँ। और दादी, मन्ने कोई टूम कोनी चाहिए। बेबे, तू भी माफ कर दे, मैं तेरे ते भी बहुत उल्टा सुल्टा बोल गई। के बात है? आज चारों देश कट्ठे क्यूकर हो रे सै? बाबू, मन्ने तो इसा लागे है, आज घर ने महाभारत कोनी, वा फिल्म कोनी, हम तो तेरे हुए सनम, वा फिल्म चालू होण आली है। मारूं कान के नीचे, बेटी। सतबुद्धि जिब भी आ जा ना आदमी ने, तू समझ ले घर स्वर्ग हो गया। ना माँ, मेरा तो गहना मेरा परिवार ही है बस। मैं न्यू कहूँ सूं, माँ की खातर बेटा, बहू, बेटी, जमाई, सबका प्यार बराबर हो सै, कोई फर्क ना होया करे। बस हाँ, न्यू हो जाए है, अबे एक मौका टेम हो, एक मौका ना हो, और कोई बड़ी बात कोई नहीं। माँ, वा चाची सरला बोली मेरे ते, वो तेरी सासू ने दुबात करी, तेरे कोन चढ़ाई ये टूम। मन्ने इसा लागे बाबू। अच्छा, अच्छा। इसते माँ ने हार ल्या दिया दिखे है ना? ना जी। हार तो मैं ही दे दूंगा, हार इसे का सै। हार तो छोटा सा सै, मेरे तो हमेल धरी सै, वा घाल दूंगा मेरी बेटी के। बता बेटा। छाती पे धर के ले जावांगे। माँ बाप ने और के चाहिए? उसका परिवार खुश रहे, सब प्यार तै रहे। बस। सरला तो मेरे पे सदा की अलग है सै बावली, मन्ने एक दिन छेत दी थी अच्छी। जा तू माँ जी। नहीं। नहीं, एक बार चले जाओ, प्यारी कर दो माँ जी को। असल में प्यार प्रेम तै रहा करो। बस। के लेके जाना आदमी ने, हैं? ठीक सै, मैं सब खातर चाय बना के ले आऊँ। हाँ, बना ले। मैं भी वो टूम आला डब्बा तन्ने काढ के दे ना माँ, कोन चाहिए मन्ने, क्यों शर्मिंदा करो हो? इब या ताली कुंजी तम रखो, मेरी सासू ने मेरे ते दे दी और मैं थारे ते दे दूँ। या देख के राजी है इसे।